संगी हो जोहार, मैं आप मन के मितान अमित चौहान। संगी हो, छत्तीसगढ़ के जो दर्शक हवय, ओमन के हमेशा एक शिकायत होथे कि भाई, कंटेंट में हमेशा लव स्टोरी ही फिल्म आत हवय, कोई हटके कहानी भी आना चाहिए। तो एकर से पहले हमन खारून पार फिल्म देखेन, जेमा साइकोलॉजिकल ड्रामा रहिस हवय फिल्म, सस्पेंस अच्छा रहिस हवय। तो अभी एक नवा फिल्म ट्राइबल वॉरियर्स प्रोडक्शन एक ठो नया फिल्म लेके आत हवय, जेकर नाम हवे गैंग ऑफ रायपुर। एक जबरदस्त फिल्म है, यूट्यूब में ओकर ट्रेलर रिलीज हो गए, जहां से आप मन जाके देख सकत हवा। हाल फिलहाल में अभी ओमन प्रेस वार्ता भी करे रहिन हे, जेकर फिल्म के बारे में बहुत अच्छा बताए हवे। तो हम ओमन ट्रेलर ला देखेन और का कुछ हमन ला कैसे लगिस, आओ ये वीडियो में हमन बताथन। किसी नशे को हाथ नहीं लगाएगा और दूसरा, जितने भी नशेड़ी हैं, सबको अपनी मुट्ठी में रखेगा। भाई, वो हमर बस्ती के संगी हो, अगर बात किया जाए ये फिल्म के, गैंग्स ऑफ रायपुर, आप मन गैंग्स ऑफ वासेपुर देखे होइहा, वायलेंस, हिंसा, गैंग्स रहिस हवय। बट ये फिल्म के कहानी जब स्टार्ट होथे, थोड़ा अलग लगथे। ट्रेलर में लगथे कि एक लइका हवय, जे ह अपन माँ से वादा करत हे कभी नशा नहीं करे, लेकिन वहां आगे जाके का करथे, ये पूरा फिल्म में पता चलही कि नशे के खिलाफ कैसे जंग हे। ट्रेलर में और प्रेस रिलीज में बताए गए हवय कि जो फिल्म हवय, यह नशे के खिलाफ में एक जबर आंदोलन हवे, संदेश दे के प्रयास करे जात हवय कि भाई, नशा कितना खराब हवे। रही बात फिल्म के एक्शन के, एक्शन बहुत जबरदस्त हवय। ये फिल्म हिंदी सिनेमा जगत के बड़े-बड़े कलाकार मन काम करत हवय। फिल्म के फाइटिंग एक्शन, सिनेमैटिक, ये सब बहुत कमाल के हवय। लगथे कि हिंदी जो फिल्म हवय, साउथ के फिल्म है, ओकर टच बराबर ये फिल्म में नजर आथे और एक्टिंग वगैरह तो गजब हवय। संगी हो, अगर स्टार कास्ट की बात करे जाए तो उपासना वैष्णव, आकांक्षा परिहार, अभिषेक, अधीर, गोपाल, पलाश, प्रतिभा, प्रियंका और यहाँ के जो विलेन बहुत फेमस हवय पुष्पेंद्र सिंह जी, वो भी हवय। वर्मा जी राजू बख्शी के रोल करे हवय, शील वर्मा भी है, सोहेल शेख हवय, विजय मनवानी भी हवय। बात किया जाए अगर प्रोडक्शन टीम के, तो प्रोड्यूसर और क्रिएटिव डायरेक्टर, अगर बात करा जाए प्रोडक्शन टीम के, तो संगी हो, एमा जो प्रोड्यूसर है, साथ ही क्रिएटिव डायरेक्टर भी हवे साजिद खान, और फिल्म ला डायरेक्ट करे हवे के शिव कुमार। और कहना पड़ही का गजब के डायरेक्शन करे हवय। फिल्म पूरा देखे के बाद पता चलही कि स्टोरी, जो प्लॉट हवय, स्क्रीन प्ले कैसे हवय, अच्छा से कहानी पूरा रन होत हे कि नहीं। लेकिन ट्रेलर ला देख के मजा आथे कि भाई, कंटेंट में दम है। और सबसे गजब बात हवय कि जो सोना डे हवय, सोशल मीडिया इन्फ्लुएंसर, ओकर एक आइटम सॉन्ग डांस हमला दिखथे। को प्रोड्यूसर हवय दीपेश कुकरेजा, प्रोडक्शन हेड हवय सलमान रिजवी, संतोष गुप्ता, एसोसिएट डायरेक्टर हवय हिमांशु वर्मा। एडिटर और वीएफएक्स के बात किया जाए तो मयंक रैकवार हवय, डायरेक्टर ऑफ फोटोग्राफी हवय विनोद कुमार। तो संगी हो, फिल्म के संदेश यही हवय कि जो छत्तीसगढ़ में बढ़ता नशा के जो कारोबार हवय, नशा में पूरा यूथ मन डूब जात हवय और कितना नुकसान हवय, फिल्म के माध्यम से एमा दिखाए के प्रयास करे गे हवय। ऐसा नहीं है कि फिल्म कोई सोशल मैसेज देत हवय, कोई आर्ट सिनेमा या पैरेलल सिनेमा हवय, बल्कि एक मसाला फिल्म हवय। तो एंटरटेनमेंट ढंग से कंटेंट के द्वारा ये मैसेज ला दिए जात हवय फिल्म म। और आप मन भी ट्रेलर जाके देखव, आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। बाकी तो मोला बहुत बढ़िया लगिस हे कि नया कंटेंट लेके आत हवय, क्वालिटी बहुत अच्छा हवय, सिनेमैटिक व्यू बहुत अच्छा हवय और प्रेजेंस बहुत अच्छा है। डायरेक्टर के तारीफ करना पड़ही के शिव कुमार के कि भाई बहुत कसा हुआ सीन लेके आत हवय, फिल्म लेके आत हवय ओमन। और बाकी फिल्म ला देखे के बाद ही हमन एकर रिव्यू लेके आबो। आप मन ला कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताओ। जय जोहार।